बात बा डॉक्टर साहब? कोनो परेशानी की बात करना? अपने के बेटा के कॉन्टिनेंटल हार्ट डिफेक्ट है, यानी कि ओकर दिल में सुराख बा। सुराग? जी हाँ, सुराख जे कर जिंदगी के लगी बहुत खतरनाक हो सकत बा। लेकिन डॉक्टर साहब हम ज्यादा घबराए के जरूरत नहीं है, एकर इलाज हो सकत बा ऑपरेशन से। ऑपरेशन खातिर कितना पैसा लगी? यह कोनो 25 से 1,000। 25,000? डॉक्टर साहब 25,000 के इंतजाम कईल हमरा खातिर बहुत मुश्किल बा। नामुमकिन तो नहीं है, वैसे भी फिलहाल ऑपरेशन के जल्दी नहीं है, लेकिन 2 साल के अंदर अंदर अगर एकर इलाज हो जाए तो बेहतर बा, वरना एकर जिंदगी के खतरा हो सकत बा। और जब तक इलाज ना हो जाए बच्चा के खेले कूदे मत दे हम। ठीक बा डॉक्टर साहब, जहाँ से भी होई जैसे भी होई हम पैसा के पूरा इंतजाम करब। हमारे के गो लइका बा, हम ओकर जिंदगी खातिर कुछ भी करब डॉक्टर साहब। ठीक बा, अपने परसों आ जाई, तब तक और भी 200 रिपोर्ट आ जाई। और आज ही हम अपन सीनियर विजिटिंग कंसल्टेंट डॉक्टर भट्टाचार्य के साथ ई केस पर डिस्कस करके रखम जी। और हाँ, ये बच्चा के ख्याल रखम। ओके आई नहीं बेटा। माई घरे कब जायम? भाई लोग और माता जी, आप लोगन से हमार प्रार्थना बा कि ई मंदिर एकर बाहर के सब दीवार और बाहरी हिस्सा बहुत पुराना हो चुकल बा, जेकर मरम्मत करवावल बहुत जरूरी बा। ता हरे राम जी, आप धर्म के नाम पर कितना लिखवाओ तनी? हमरा तरफ से 2.25 रुपया लिख रही महाराज। लिखला 2.25 रुपया। और आप दयानंद जी, हमरा तरफ से 11.25 रुपया लिख ली महाराज। सुनी, ये लोग दान दे रहल बा या देवी माई के धन के चटनी चटा रहल बा? शर्म भी नहीं के ये लोग। अरे आत्माराम जी। हाँ जी। अरे आप वहाँ बैठल बानी कहीं? आपके नाम के सामने कितना रकम लिखी? लिख दी 201 रुपया। वाह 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 वाह। अरे आप बाहर क्या खड़ा हैं? यहाँ आई ना, यहाँ आई ना। हाँ आई। देख ली, आप धर्म के नाम पर मंदिर के मरम्मत खातिर 201 रुपया चंदा देवे के वादा के लिए बनी। हम चाहता नहीं कि ऐसा महान व्यक्ति धर्म के बारे में आप लोगों से 2-4 शब्द कहा। सुनी, अपने पैसा जेब में रख लेनी नु। हाँ रख ले, लिखा है। आज शाम नाजे की डॉक्टर के पास लेके जाएगी बा। हाँ याद बा हमके। डॉक्टर विजय सपना का बात बा? तू लोग डॉक्टर के पास काहे जात बाड़ा? माई अजय का डॉक्टर भट्टाचार्य के लगे लेके जाएगा बा। डॉक्टर के पास काहे? माई डॉक्टर के कहना बा कि अजय के दिल में सुराख बा। दिल में सुराख? हम कुछ बोली? ई वहम बा, वहम के इलाज लोकमान हकीम के पास भी ना रहे। अरे हम बिल्कुल ठीक कहत बानी बेटा, ई आजकल के डॉक्टर जे बानू बिल्कुल डाकू की तरह होखेला। डाकू एक मर्तबा माफ कर देला, लेकिन डॉक्टर कबहू माफ ना करेला। ई डॉक्टर अपन जेब भरे के लागी अच्छा खासा आदमी चीर फाड़ के रख देवेला, बाद में जिब भी ना लगावेलन। आँख के इलाज करावे जा ता दांत हाथ में निकाल के रख देवेलन, दांत के इलाज करावे जा ता लाश बाहर उठा के बाहर फेंक दे। लेकिन बाबूजी डॉक्टर एक्सरे देख के कहले बा। अरे लानत भेजा ऐसा एक्सरे पर। ऐसा पुराने एक्सरे चोर बाजार में 2 रुपया में मिलेला। मरल आदमी के एक्सरे दिखा के कहेलन तोहरा ई बीमारी बा। हमरा खुद देखा ना, बचपन में एगो डॉक्टर कहले रहे कि तोहरा बहुत खतरनाक बीमारी बा, इलाज करवाओ वरना 6 महीना में मर जाई। ई बात के 40 साल हो गए, हम आज तकले न मरनी, अब ही तकले जिंदा बानी। और उन्हीं दिन हमार एगो दोस्त के डॉक्टर ने कहला कि तोहरा भी यह बीमारी बा, ऊ घबरा के इलाज कराइला और 3 महीना में मर गई। हम आज तकले जिंदा बानी। इहे लागी कहत बानी, डॉक्टर जे कहला नु ओकर उल्टा करा। ऊ कहत इलाज करावा त मत करावा, ऊ कहे मत करावा त कराला। ए कहवा बाड़ो तू? का कहत बानी समझ में आवत बा कि नहीं? हमार डॉक्टर के बात में सुनिया, हमार समझ गई ना? जा वेरी गुड। अरे वो मतलब के बात तो हम भूल ही गई नी। हम मंदिर गई रही। बड़ी अच्छा बात बा बाबूजी। न अच्छा था बा, लेकिन ऊ का बानू कि मंदिर बहुत पुराना हो गई बा, ओकरा जरा मरम्मत के जरूरत बा। सबने अपन हैसियत के हिसाब से चंदा देवे के वादा कैलन, ता हम भी कुछ वादा कर देनी। ओकर लगा कुछ। कितना रुपया चाहिए बाबूजी? ज्यादा ना, सिर्फ 201 रुपया। जी नईखन दे सकत ता कौनो बात नहीं खे। हम मंदिर चल जाएम, सबके सामने खड़ा होके हाथ जोड़ के एक एक के पैर पकड़ के नाक रगड़ के क्षमा मांग लेम। सबसे कहम भाइयों
हम झूठा वादा कैले रही, हम चंदा नहीं के दे सकत, हमें गाली दे दा, हमरा के जूता से मारला, मगर हम चंदा नहीं के दे सकत। का होखी खाली इज्जत त ही चल जाई, और वैसे भी बूढ़ा के इज्जत के का जरूरत होखेला। जब बुढ़ापा आवेला तो जवानी चल जाला, जब जवानी चल जाला तो नौकरी चल जाला, जब नौकरी चल जाला तो साथ में इज्जत भी चल जाला। बाबूजी, का फर्क पड़त बा? बाबूजी ये कैसन बात करता नहीं आप? आपकी इज्जत चल जाए ऐसा कब हो सकेला? हम तो अपन पिता के इज्जत के भगवान की तरफ पूजा करी ले। आपके इज्जत चल गई तो हम समझब हमारे शरीर में से जान चल गई। बाबूजी ई नहीं बाबूजी। रवि एक का बदतमीजी है, वापस दो पैसा बाबूजी के। हम ई में सा एक पैसा भी बाबूजी को ना दिया। रवि देखा तू और जरा सोचा तू अपन बेटा के जिंदगी के साथ खेलत बाड़ा, ओकर जिंदगी के साथ खेलत रहा बाड़ा तू। अरे कवन सा मजहब, कवन सा धर्म ई कहत बा कि मंदिर के दीवार बना दो और ओकर बदले एक मासूम की जिंदगी की दीवार गिरत बा तो गिरा दो। कोनो धर्म कोनो मजहब ऐसा नहीं कहता। अगर कहत बा तो धर्म नहीं है, अधर्म बा। मंदिर के लागी चंदा चाहिए। ई घर में रह वाला के खुद की जिंदगी भीख के चंदा की तरह गुजर रही बा। अरे हमने हैसियत बाकी हम कहीं के चंदा दे सकी? देखा रवि, हमके तो सर जिंदगी के पाठ निके सीखे के ये बाबूजी का फरमाइश हो और उनका फरमाइश के हम ठुकरा ना सकिले। भले ही ऐसे में बच्चा के जान चले जाए। देखा रवि देखा भैया बहुत गलत करत बाड़ा तू, बहुत गलत कर बाड़ा तू। हम आगे एक शब्द नहीं सुनना चाहत। लाओ हमार पैसा वापस। हम पैसा ना दे। हमार पैसा वापस दा। हम कहनी ना हम पैसा ना दई। हम आखिरी बार तोरा से कहा था हमार पैसा वापस दा। हम पैसा ना दे। हम तब भूल ही गई नहीं कि पैसा भी तोहार बा और बच्चा भी तोहार। पर हमार का हक बनत बा अपने के पैसा पर हक जमावे का। पी लिया। दादाजी अपने के पैसा। का बात बा आज तू बड़ा खामोश सा बा? का बोली? ना बोला, मन में छुपा के मत रखा। आज जे कुछ रवि ने कहलक वो बात तो अपने के बुरा तो जरूर लागल होगी, लेकिन का एक तरह से देखल जाए तो ओकर बात में सच्चाई बा। आपन खुशी अपना मजा के लागी हम कब तकले अपन बेटा विजय के मेहनत के चक्की में पीसत रहम, ओकर खून पसीना एक करत रहम। अपने कबहू विजय के हालत देखले बानी, सुबह शाम जानवरों के तरह मेहनत करत रहेला, हर घड़ी यह लागल रहेला ओकरा अपन माई बाप के खुश रखी, उनका रत्ती भर भी तकलीफ ना होके। और हम ओकर प्यार के, ओकर अच्छा विचार के गलत फायदा उठावत बानी। ठहरा फिल्म देखले बाड़ू ना तू कहवा देख लू। ई जे इंसान के जिंदगी बा ना, एकर कहानी बिल्कुल फिल्म जैसन होखेला। इंटरवल के पहले माई बाप बच्चा के परवरिश करेला और इंटरवल के बाद बच्चा अपन माई बाप के सेवा करेला। द एंड तापन बानू अबही इंटरवल के बाद के कहानी चलत बा। इहे लागी सेवा करल उनकर धर्म बा और मेवा खाइला अपन धर्म बा। और ई मेवा में औलाद के जिंदगी के साथ ही काहे न मिलल होगी, ओकरा भी हम खा जायम। तोहार दिमाग ठिकाने पे बा कि ना? अरे बड़ा नसीब वाला होला वो औलाद जो माई बाप के सेवा करे के मौका मिलल बा। जे सेवा करेला वो निखर जाला और जे न करेला वो कंकड़ की तरह बिखर जाला। अरे रामचंद्र जी के मिसाल ला, बाप के सिर्फ कहला पे 14 साल के वनवास पे चल गई और श्रवण कुमार माई बाप के डोली में बैठा के कंधा पे उठा के तीर्थों पे घूमत रहल। हम तो अपन बेटा से सिर्फ सेवा करा रहल बानी, कौन सा कंधा से लटक रहल बानी? रामचंद्र जी के मिसाल तो अपने दे देनी, मगर रामचंद्र जी के बाप दशरथ रहन। हमार बेटा तो रामचंद्र बन गईल, लेकिन का अपने दशरथ बननी? का तोरा शक बा? अगर वो राम बा ता राम के पैदा करे वाला बाप डेफिनेटली दशरथ होगी। हमरा कौनो फजूल बहस ना चाहिए, हम कौनो बकवास सुनल नहीं के चाहत। जा अपन काम करा जा।
तू गई ना अब तक? थैंक यू सर। विजय, जी तोहार मेहनत तोहार ईमानदारी देख के ये रुपया हम तोके दे रहा नहीं, लेकिन बार बार तू ये रुपया के करे लगा। कभी तू एडवांस में रुपया मांग के ले जाला, कभी कर्जा मांगे चला वेला, और फिर यह कर्जा उतारे खातिर तू 8 के बजाय 16-16 घंटा काम करेला। तू कभी ये सोचला कि शरीर के भी आराम की जरूरत होकेला? आखिरी सेहत कब तक तुम्हारे साथ दी? जब तक साथ दी तब तक मेहनत कर